से की बात भेलै कि आइ दरवाजा पर बोलेलियै? बेटी, तो एक बात जाने छो कि जेकरा पास कियो गार्जियन नहीं होइए बेटी, ओकरा संसार के 100 हवा लागैये बेटी। आइ अपना दरवाजा पर पोपीपुर नंदग्राम के मरण जी अइलैये। कल के गे माता जी, आइ 12 बरस तोरा पुतहु के पोपीपुर नंदग्राम में बीत गेलो, लेकिन तोरा पुतहु के नहीं देखलियो, से नहीं तो एक बेर तो अपना पुतहु के देखा दे बेटी। हाँ माँ जी। तू सिंह दरबार पर चल जा, मरर बाबा का प्रणाम क्या ली हो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छै माँ जी, अहाँ कहै छियै तऽ हम जाय के लिए तैयार छियै। एक बात कह दै छियै बेटी, याद रखियो कि हम पुतहु के कर छियै। हे के जाहि नाचा लई छै दुलारिया, गाम के गया पुतहु चलैया। बेटिया के पुतहु आगे जाइए, ओहि न जाई हाय अपना ये दुआरे। बेटी। हाँ माँ जी। जेना गाम के बेटी पुतहु बोलैये वही सिंह दरबार पर जई हो, मरर बाबा के प्रणाम क्या ली हो। ठीक छै माँ जी। ठीक छै बेटी, जाइयो, मरर बाबा जे कहता से हमरो कही हो। आए गे ननकी की भेलो गे? हे गे दुल्हन के संग जो दरवाजा पर मरर बाबा के प्रणाम करा दी हो। हे गे बड़की माँ। हाँ। दुल्हन के कोई ला के भाग जेतो या के ला जेतो ते? नहीं गे, तोरा पता नहीं छो, कोई नाम न उतर दुल्हन रही है, ओकरा साथ में कियो न कियो रही है। अच्छा ठीके छै, जाइ छियौ। ठीक छै जो। आए चलिए। यदि राम हिये चलिए। हे देलिए श्रोतायो समाज बाबा। चलल अपन दरबार। आ प्रणाम मरल बाबा। खुश रहू। दुल्हन, यहाँ के बहुत लेट भए गेलै दुल्हन। से की बात प्रिय मरल बाबा? बात तऽ कोनो नहि रहे, नहि तऽ बहुत बड़का बात रहे दुल्हन। की बात मरल बाबा? अच्छा ई कहू दुल्हन, यहाँ के स्वामी कतऽ गेल? मरल बाबा, स्वामी 12 बरस बन के लिख गेलै। 12 बरस बनकल्ली के गेलियै। ए मास्टर, ई ठीके कहै छै दुल्हन, लेकिन समझदार छै। आइ काल्हि के जनरेशन सब समझदार छै। ई कहै छै स्वामी 12 बरस केलनी बन के गेल छै। दुल्हन पढ़ल लिखल छै, नहि कहल करे। 12 बरस यहाँ के स्वामी के ध्यान गेलै। हम नहीं मरल बाबा, 10-5 रोज कमी है। ए भला सब धन 22 पसेरी। अखनी तऽ यहाँ एहने सुनियो, यहाँ तऽ अखनी कहलिए कि स्वामी के स्वामी गेलै 12 बरस केलनी वनवास, आ फेर कहै छियै 10-12 रोज कमे छै। ध्यान देबै ग्रामीण पंजियार अपने से कहल जाइ छै, जते ग्रामीण बाबू पंजियार छियै आबियो, अपने सबके विजय भऽ गेलै तखन आबियो आ भोजन ग्रहण करियो तखन। आ दुल्हीन। हाँ मरल बाबा। हे हे, तू केना पढ़ला लिखला कि तोरा 12 बरस में 2 रोज कम छ? मरार जी जय दीन से शिबू मरल बाबा, जय दिन से सामने 12 बरस के लिख के गेले मरल बाबा। दिन जोर जोर सप्ताह बनलिए, सप्ताह जोर जोर महीना बनलिए, महीना जोर जोर साल बनलिए। आइ 12 बरस में 10-5 रोज कमी छै मरल बाबा। एक बात जान लियो दुल्हीन। हाँ। हे हे, आज तोरा स्वामी के जनाय केंदली बन के 12 बरस बीत रहल छै, से बात के मानियो, एना नहीं बाजिए कि 12 बरस में 10 रोज 5 रोज कमी छै। 12 बरस यहाँ के स्वामी के बीत गेल छै। से की बात छियै मरल बाबा, आइ जोर जबरदस्ती करै छी। 12 बरस पुरि गेल ने? ठीक छै मरल बाबा, पुरि गेलै। ए मान गेल। मान गेलै तऽ कह ना जल्दी सब चीज ना। ए दुल्हीन, हम आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेल कल्ली वन में। यहाँ के स्वामी के जब 12 बरस पुरि गेलै तऽ यहाँ के स्वामी बुझा पड़े जिंदा यकी। तब की भेलै मरल बाबा? यहाँ के स्वामी जबकि कल्ली वनवास जा रहे, चल बुल नहीं सके रहे, लहू पीज के बीमार चले रहे, भा सके छै रस्ते में गंगा झप दे देलकै कि बाघ सियार खा गेलै कि नदी में डूब गेलै। जे आदमी के 12 बरस पुर गेलै वो आदमी अभी तक जिंदा नहीं छै। और देख लियो यहाँ के स्वामी के नाम से इकट्ठे मरर मंजन सर समाज हितमान सब यहाँ के द्वार पर आबि के बैठल छै। आ यहाँ के स्वामी के नाम से मुक्ति दान लिखैया और कुश के कुशुत्तर बना के सब कटिहारी से द्वार पर आबि के बैठल छै। और यह के हाथ से मुक्ति दान लिखे छै। ई जे रंगीन साड़ी पहिनने छियै ई खोल के सफेद साड़ी पहनायत और सीत के सिंदूर जे ये ई जोर जबरदस्ती करके और गोपीपुर के आय में ई सीत के सिंदूर धो दे और हाथ के चूड़ी चूड़ी जे है ई लाही से फोड़ के फेंक दे और यहाँ के हाथ से मुक्ति दान लिखे है। हमरो ले राखो दिनेश बाबू, हमरो ले। दिनेश बाबू, हमरो ले। आगे माता जी कुछ नहीं थे धैर्य मानू। हमरो ले। केना के गए दुनिया में बचपई गए आगे माता जी आगे कोना मेरा आबई गई आगे दुनिया रे गई सनसा हार में ते गई केना आमे देवई तेज माँ आइयो आगे माँ माइयो आगे के ना हमें बचाई गे हे गे गोपी साना को हार में हे गे बाचा देन तारा बही हे गे माँ माइयो आये सासु माँ आयो जारा लई हे तारा माई आए पूता लई हे कपा अरबा हे हे दुल्ही हे हे क्या कहना छे दुल्ही की भेलै हे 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 दुल्ही हे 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 क्या कहना छे दुल्हन हे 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 दुल्ही माझी हाँ की भेलै क्या कहना छो मरर बाबा कहलक की कहलकै हे किया जोर जबरदस्ती हाँ माझी हो बोलो ने शिबू स्वामी के नाम से सीत के सिंदूर धोए देतै ए तू चुप रह हम नहीं देबै सिंदूर धोए ला तू क्या काने छो नाही चूड़ी फोड़ देतै केना शिबू स्वामी बिना रह के हे हे चुपा तू क्या काने छो दुल्ही नहीं काना हे हे दुल्हन माँ जी। हाँ दुल्हीन। जा कमर बाबा से पूछियो माँ जी। ठीक छै दुल्हीन, हम पूछै छियै मरर बाबा से। तू नहीं कान हो बेटी, हम मरर जी से पूछ लै छियै। मरर जी। हाँ। तू की हमरा पुतोह के कहि देलहो जो हमर पुतोह हेते कानै छै मरर जी? तोरा पुतोह के कुछो न कहली। मरर जी जब तक कुछ कहलो नहीं त कानै केना छै बाबू? इतने टा पूछलिए हे तोरा दुल्हीन। तोरा पुतोह कहलको कि हमें लेबे उ की कहै छै उ के लॉलीपॉप। हमें कहलिए ना लॉलीपॉप नहीं देबा, चॉकलेट लए के लेबे, हमें कानै छै। मरर जी। हाँ। जब तक कुछ कहलो नहीं त हमर पुतोह कानै किया छै मरर जी? हे गे बड़की my. हाँ। तोहर पुतोह वही झूठो सा अजबार छो कि देख के उठा उठा पटके छो। मरर जी एक बात अपना के कह दै छी बेटा। अच्छा ये कह। हाँ। ओकरा इतने टा पूछले हे दुल्हीन यहाँ के सामी कते गेल? हाँ। बगल हे गे खाली इतने टा पूछलको यहाँ के सामी कते रहे, नहीं विश्वास हो त बगले में चिचुआ छोड़ा छै। बड़की माय। की छै रे? तू चिचुआ से पूछ सकै छी। एक बात तोरा कह दै छियौ मरर जी। हाँ। जब तक कोई कारण नहीं है तो टिढ़ी नहीं लागे है बाबू। इतने टा बात पूछे में कि यहाँ के स्वामी कते गेल, देख उठा उठा पटके लागल। तू जरूर कुछ कहलो मरर जी। हमें कुछो न कहलियो। हे हो मरर जी एक बात कह दै छी बेटा। हाँ बोल ना। कि तोरा ये पप्पूपुर नंदग्राम के मरर बना देलको। हे गे हे बता कि चिचुआ एलै ई गवाह से पूछ एकरा। आय तोरा ये पप्पूपुर नंदग्राम के मरर बना देलको, लेकिन ज्ञान नहीं छो बेटा। हे गे तू हमरा ज्ञान सिखबै छी। ठीक कहै छै बेटा। बड़की my. हाँ मरर जी। हे गे खाली इतने टा त कहलको इहे दुल्हन यहाँ के सामी कते रहो बाप। आए गे दे उठा उठा पटके रहो। हे हो मरर जी। हाँ। केकरो कोनो भी बात रास्ता से कहल जाइए बेटा। एमे रास्ता के की बात छै बड़की my गे? हे हो तो हरे जे घर में मरर जे बेटिया हो तू तहुआ हो गई का। उ सबके घर में छै, केकरा घर में नहि छै? बेटिया हो तू तहुआ मरर जी। ऐ तमार बेटिया हो तू हे हां। एमे कोन बात छै? बेटी पुतोह केकरा घर में? हे गे ऐ भरल सभा में तू जकरा कन जेबी सब कना बेटी पुतोह पुतोह बेटी सब मिलतै। सब छै ने बेटा, लेकिन केकरो कोनो बात रास्ता से कही बाबू। एकरो रास्ते से कहलको गे आई। तोरा एक बात कहै छियौ, केकरो तू डायरेक्ट कहि देबहो कि तोहर घर वाला मरि गेलो, बोलो औरत की से करतै बेटा? अच्छा ने सुन बड़की my, एमे कोनो बात छिपै के जरूरी छै? छिपै के ने बेटा, तू हमरा कहलो ने, हम हे गे तोरा के समझा एगो बात देलियै। हमें कहै छियौ बड़की my, ऐ भरल सभा में तू केकरो पूछी सच्चाई का एक दिन छुपेबी, 2 दिन छुपेबी, 3 दिन छुपेबी, लेकिन एक दिन सच्चाई सच भए जाइ छै। हे हो मरर जी सच्चाई तो सत्य है ही, लेकिन लेट से है ये बेटा। हम अपना पुतोह के बुझा समझा लेती है बाबू। हे मरकी गए मां। तोर पुतोह के कुछ नहीं कहलियो, खाली समझाबे रहियो। हे गे देह के उठा उठा पटके रहो, पूछी ने बुझ समझ लली। हमें बुझले समझले छियै बेटा, लेकिन एना केकरो बेटी पुतोह के नहीं कहियो, तोरा आइ कहि दै छियौ। त है ने सुन। हाँ। आब की हेतै बोल? तू देखलो हमरा पुतोह के? मार तोरी पुतोह के देखबी तब न देखबै, अपने से देख लेबै की? ठीक छै मनर जी देख ले। गे गे ननकी, की? हे गे, दुल्हन के मेरे मामा के देखा दही। एगे सब दिन के दुल्हने के देखलिए, एते लोग ले देखै ले त आइ तोरे देखा दै हे छियौ। गे, तोरा कहै छौ दुल्हन के देखाबे ले कि हमरा देखाबे ले? अच्छा, ठीके छै, देखबै छियौ। देख ले मदर जी, बेटी, कोनो गलती नहीं भेले दुल्हन। माँ जियो। हाँ। 12 बरस पोपी नगरी में बीते ले चल। हाँ, बोलो ने। कहियो दरवाजा पर नहीं बोले लिये।